सिंध धरती जो महबूब शायर अशरफ अली जो महबूब नज़म जो उनवान आहे त चांडोकी जो ज़हर। ही वस्ती लख धिकारूं थी हिन दिल जा खीमा खाक करे, उनखां त अॻे चंड मुआ ॾे चांडोकी जो ज़हर भरे। कल रात भिनी जो भाग भुलिया हुन भेड़िया भाकुर बाहुन जा, अॼु रात त साॻी तन्हा आई ऐं साॻिया पहर जुदाइनि जा। हर तारो न्यारे तंस मंझा ऐं रात हीअं ते मुंग डरे, ॾे चांडोकी जो ज़हर भरे। थी खुशबू केॾा छंग छटे ऐं मेहंदी खेत ते मींहं वसे, बेनियाज़ अखियुनि खां दूरी जो अहसास हीअं में ॾार विझे। महबूब मुंदुनि जा चाग ॾिसी हू शाल वरे, ॾे चांडोकी जो ज़हर भरे। थो रोज़ हिंदोरो गीत चवे के वीरो तार जवानी जा, ऐं दिल में आरस मोड़ुनि था के मानियल लम्हा जानी सां। पर वेझो दर्द जुदाई जो थो रफ्ता रफ्ता सांग करे, ॾे चांडोकी जो ज़हर भरे। हुन पागल दिल में ओसियड़ा तो कंहिं लाइ शोर मचायो आ, से पेर न ईंदा पंध जिनी कंहिं पार तिनी जो भायो आ। तिन लाइ वसण जा वेस करे, चओ केसी कोई नेण धरे, ॾे चांडोकी जो ज़हर भरे, ॾे चांडोकी जो ज़हर भरे, ॾे चांडोकी जो ज़हर भरे।